अब यां कई सळपळावे कियां, का जागणा यो हो गयो। हैं? के हुवे के इयां पुराणी बात गावां नी, जद जको आं बातां को शौकीन है, बिने तो लागे चोखी, अर जके की ना सुणेड़ी वे नी, बो के, वायड़ा, ओ कठा के ठा हो रियो है, मने लागे 4 बजे ताईं चालसी। बो बैठे कोनी। क्योंकि आजकल ज्ञान हूं तो भरिया पड़िया है। वाह, वाह। ज्ञान सुणन खातर जागण में आवे ही कोनी। एक ही है कि आपां जागण में चालां, जागण देखी आवां। हाँ। तो समय सो ही आ गयो साहब। पहला राम के नाम हूं चाव हो, हकीकत है आ बात। आज हूं 5-7 साल पहला भी अगर जागरण लागता और आ व्यवस्था नहीं होती, इतो खर्चो नहीं करता। जागरण एक सामान्य, हूं तो इतना बड़ा साउंड भी कोनी आ, पर शौक हो सुणन को, 4 बजे ताईं बैठा रहता, पुराणी बात सुणता। अब कुण सुणे? पहला तो जे टाबर को नाम काढ़ता तो राम के नाम पर हुंतो। वाह महाराज। ए बडेरा बैठे, किंगो ही नाम बूझ लियो, राम के नाम पर लादसी। राजस्थानी आदमी कठे ही मिल जा, आप बूझ लियो, अगर म्हारी बात झूठी निकल जा तो। के बाबा मायत थारो नाम के, कठे जा बूझ लियो। राम के नाम पर नाम निकलेगो। रामलाल, देवीलाल, कृष्णलाल, ए नाम हा। क्यों? के ए टाबर ने हेलो मारां तो भी भगवान को नाम है। आजे। आजे। अर अबे ए टाबर बैठे, एक को ई नाम कोनी। राम के नाम पर एक को ई कोनी। ए बायां मोबाइलां में देख हिस्सा काढ़े, क्यां में कोन रळे। टिंकियो, पिंकियो, शिंकियो, ग्रीशियो। कईयां को तो नाम इयां लागे जाणे बेटो दक्षिण अफ्रीका हूं आयोड़ो है। सनातन धर्मी नाम ही कोनी। वाह महाराज। हाँ, बायां का नाम काढ़ दिया पिंकी। अबे। अब आ पिंकी टाबर हुवे। अरे। इत्ते तो छोटो नाम लागे फूटरो। वाह महाराज। ए म्हारो पिंकुड़ो, म्हारो पिंकुड़ो। अर पिंकी हुज्या 60 के साल की, पिंकोड़ हुज्या। इयां कह भाई पिंकी दादी आड़े जचे। कोन जचे महाराज। पिंकी दादी नाम कोन जचे सजनो। पर कह जेड़ो खावे अन्न बेड़ो ही हुज्या मन। जेड़ो पीवे पाणी बिसी बोले बाणी महाराज। वक्त एड़ो आ गयो सा। राजस्थान की संस्कृति ने बड़ी लुप्त करी है कण? नौजवान बायां। बाबा। म्हे लोग भी बां शामिल हां। ए नौजवान की श्या जागरण में बैठे, वहां पर कोई कटाक्ष नहीं है। नौजवान दो प्रकार को है, कतो दो प्रकार को खिस्सा। एक तो बे है जका माँ बाप को कहणो माने है, सामाजिक कार्य करे, धर्म खातर तैयार रवे, गौ सेवा करे, जरूरतमंद के काम आवे, अच्छी शिक्षा ग्रहण करके ऊंचा पद ग्रहण करे। एक तो यो है, और एक नौजवान है, लारले 2-4 सालां में नयो लॉन्च हुई है, नयो ब्रांड है। किसो? बे वे नी साइडां मूं कतरेड़ा। बेटा जैसलमेरी मिंडा है जाणे। कईयां तो बांफण और बड़ो रो, तेरा भला हो जाओ, वो तो एक तू। क्यों ये फैशन आयो है भाई? वो हकीकत है, वो भजन कोन सुणे। जो कोई फैशन हूं जुड़ेड़ो सी, बे भजन बहुत ही कम सुणे। वाह महाराज। क्यों वो सुणे नी, तो ही पंजाबी गाना सुणे साहब। वाह वाह। अरे पंजाबी गुरुबाणी कोन सुणे? गुरुबाणी सुणे, जीव को कल्याण हो ज्या। नानक देव जी कह्यो, नानो बण जा नानका ज्यूं राई को बीज, उणसे भी आधो हुए जद मिले जगदीश। वाह महाराज। बे कोन सुणे? वो सुणसी नी, तो एक गुणगुणावे जण सुण के देखियो कदी। डॉलर मांगो नी, नाम साडा चलता, बाप दादा हूं चाल्यो बैरी। हैं? नाम चाल्या गोगा जी का, नाम चाल्या पाबू जी का, नाम चाल्या तेजाजी महाराज का, हैं? नाम चाल्यो भगत सिंह को, झांसी की बाई को, ये नाम चाल्या साहब। आपणे कठे नाम चाले, आपां इसो के कर दियो जो नाम चाले। अरे। मन तो लागे बडेरां कमाईड़ी मिठास है। कठे नाम चले? हैं? अरे इसे ही हो गया गाणिया, जे गाणियो गावे नी, तो ही ठोड की बात कोन गावे, भड़काऊ गासी। शुरू करसी नी, तो अठूं करसी, हमें तेरी नाड़ काट द्यां, मैं तेरा पग बाढ़ द्यां। क्या बाढ़ दे, जक ले ले, धंधो कर मर कोई। हैं? अब ईशा सुणे, वो कथा सुणे कोनी महाराज। का सुण ले? कोन सुणे? कोई नी, अब क्यों सावां को टेम है साहब। हां पर लाइए के? अरे छोरो, जागण थे रोज रुखाळोगे? हैं? ओ गिरधारी, इना जाओ। मैं थाने कह्यो नी, ए बे। अब ये ठा कोनी भी जागण है तो अपन हलचल के करनी चाहिए, एक इनकी न्यारी करसी। ढले कोन तो। और हकीकत हर चीज में ब्याह शादी के मां देखो, अब सावां को टाइम है, बड़ी नोट करने वाली बात है। ब्याह शादी में कैमरामैन से म्हारा निवेदन है, कैमरा ऑन करके बैठ जाओ। लारे म्हारा स्वामी जी बड़ा तंग हो रहा है कि दिखण कोन लाग रही और बार बार इन्हें जी, हां थे बैठ जाओ। अरे थे सदा सोया करो, थे सो जाओ, बिसी होड़ी कोनी। सोया कोनी के? तो ना सो करने बिठा तो लियो। कलौंजी निवेदन है। थारा हाथों हाथ नेड़ो, पगों पग नेड़ो, बिठाओ मालका। धन्यवाद, धन्यवाद। अब के है, ब्याह शादी में साहब, आपणे बडेरां की बड़ी रीत है। अरे। राजस्थान का बड़ा अच्छा कल्चर है, वो आपां लुप्त कर दियो। लड़को बीन बण के परणीजण जावे या ब्याव मंडे, ब्याव में बड़ी रीति और रिवाज है। वाह महाराज। साख कढ़ाईजे, नेम टेम राखीजे, विधि और विधान हुए। बाबा। लड़को बीन बणे, पीठी गाईजे, घोड़ी गाईजे, अब बे बातां लुप्त होण लाग रही है। बाबा। समय का प्रभाव है। जियो। और ठोड़ की बात देखो, वो तो घोड़ी चढ़र बीर हुए परणीजण खातर। अर ए इन्ने राखे डीजे मोटा मोटा। बाबा। धरती हाले ईशा। अब ये ठा कोनी के के टेम को के बजावां। वो तो घोड़ी चढ़र बीर हुए, इन्नू बटन दाबे, गंडकड़ो खा जागो, गंडकड़ो रा घोड़ी चढ़र ने खा जागो। क्यों धर्म को नाश करे भाई? अरे। अर वो परणीज के आवे, जना कोयलड़ी गाईजे, कोयलड़ी गाईजे। आजकल छोरियां ने कोयलड़ी आवे ही कोनी। अरे। हकीकत है। ए बडेरी मातृशक्ति है नी, बाने तो कीं न कीं आवे। आजकल वाली बाई क्यों कदी सीखे ही कोनी, चाव ही कोनी। राजस्थानी बोलणे हूं कतरावे, थोड़ो सो शिक्षा ग्रहण कर लियो नी, वो हिंदी बोले। वाह महाराज। बिने इयां लागे मारवाड़ी बोलसूं तो नी, छोटो दीखसूं। बाबा। सीखे ही कोनी। ए बोल लिया तो, हालांकि आंगी राग कोई दोरी कोनी। जागणियो हुए या कोई कलाकार हुए, बिंगी राग अलग अलग हुए। हर भजन की राग अलग है। और मातृशक्ति की राग एक सी है। बी राग में ही राती जोगो है, बी में ही भात गा दे, और बी में ही देवता का गा दे। एक सी राग सीधी। के मानी वो ए, आ कटवी बाहर खड़ी है, इम के दोरो है? आई आवे कोनी। ए बूढ़ियां तो कीं न कीं कां पां करे। आजकल का टाबर है, बाने कां पां आवे कोनी। बे सीधा ही म्हारे बाजाळो रळावे ज्यूं म्यूजिक रळा दे मां। यूं, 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 ठा कोनी कहियो के है। क्योंकि चाव नहीं है सीखने को। ए कोयलड़ी जको गीत है साहब, बेटी बीर हुए, अर कोयलड़ी कितो ही पक्को आदमी सुण लेवे, आंखां में पाणी आ जा। वाह महाराज। थारो इतनो मामो सागो लाड, कोयल बाई सीधे चाली। अरे, आन लो तो काम जाम्पो है भाई साहब। आंग जच जे नी गली बगते नुड़ा दिए। हाँ? जे छोरी जांती हुए सासरे, अर जे पड़ जे म्हारे बड्डी ने ठा, आ करूं जी, आटाळो हाथ ही सिर पर फेरसी, जावे के मेरी चिड़कली। क्यों पांख पटेगी चिड़कली को, जाण दी नी। अर बड्डी के करे, बड्डी मन में इयां सोचे के मैं भी रोंती जना रोंती। मैं भी रोंती जणा रोंती, ए आजकल वाली छोरियां रोवे क्यूं कोनी? अर आजकल वाली बायां ने ठा है, आपां क्यूं रोवां, रोसी आगलो। आपां ने रोणे की लोड़ कोनी महाराज। अब बे कोयलड़ी बंद होगी साहब। वाह, वाह। बो तो परणीज के निकले, इन्ने बो बारणे कनी सुगन हिस्या करके छोड़े। वाह महाराज। क्यों इतने? ए मेरला नौजवान भाईड़ा तैयार हो जाए जनरेटर पर नाचण वाला सा। अब वो परणीज निकलसी, इन्नू बारले सारा डीजे तैयार। बिन कह दे, बाजण दे, बाजण दे। अर बजावे किसो, जैळ करा देगी रे छोरी, जैळ करा देगी। सुगन हिस्सो करके छोड़े, सुगन हिस्सो कर छोड़े, छठे महीने बरनाट बाजियो सरे। ये संस्कृति रही है साहब। वाह, वाह। सभी को नव दुर्गा की। तो म्हारो कहने को भाव कांई है, शिक्षा कोई छोटी नहीं है साहब। वाह, वाह। बच्चे ने शिक्षा दिराओ। अरे। आपणो घर के करे, आप पाछे अमेरिका भेज के एमबीबीएस करवावां। वाह, महाराज। करवाओ। पर अगर संस्कार सिखाणा है तो बच्चा ने जागण में, सत्संग में ल्याओ, राम रमी सिखाओ महाराज। हाँ, बडेरां कने बिठाओ, क्योंकि संस्कार सिखावेगा तो ये जका सापाला है, ये सिखासी। कईयां ने, हाँ, कई टाबरां ने, देखो ध्यान। राम राम करणी कोनी आवे। जे आज यार कोई कह दे नी के बेटा राम राम करिया, अब बिन करेड़ी कानी, वो तो इंग्लिश पढ़ेड़ो है। अर बिन धक्को देर भेज दिया कमरे कानी, वो जा राम राम करसी, राम राम जण बींत के मारी है। अर पहली बात तो सिखावे ही कोनी, राम राम कोनी सिखावे। जे कोई आ जे नी घरे तो कहसी, बेटा, बेटा, काको आ गया। काका ने डरा दे, यां कर दे बुर्र। बड़ी राम राम सिखाई है, बड़ी कला सिखाई है भाई। नव दुर्गा की, सनातन धर्म की।